हरी नाम भजला भिया हो। हो, हो। काई को? काई को? क्यारी बनाई केसर की, मृग मद को खाज। वाह, वाह, वाह। पानी दिया गुलाब को, आखिर तो प्याज काम। प्याज। सारी रातन दन किचडेर माई फूल रच। रच, रच बाबा। पण एक थेंब तमने सापडावळ छेनी। वर डिले प्रिया, वो फुलेरो फूल दिखाव। कोनी काई? हाव लक्ष्मण। पण 12 भाग कथा करे छा। वाह, वाह, वाह। एर पेक्षा राम नाम भजलं रे। अहो, खूब आचो हे जा, तारो कल्याण हे जा। जगेती तो काई काम, जगेती काई? काम। हा। गुरु बिना ज्ञान काढेनी मारो ज्ञानी रे। गुरु बिना ज्ञान काढेनी। हा, गुरु बिना ज्ञान काढेनी मारो ज्ञानी रे। ए गुरु बिना ज्ञान काढेनी। हा। खर वात छे। हा। गुरु बिना ज्ञान कळेनी मारो ज्ञानी रे, गुरु बिना ज्ञान कळेनी। हा। वन सद्गुरु लागत छे। वा वा, सद्गुरु विना सापडे ना सोई। धरावे ते पाय आधी आधी। वा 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 वा। करण केर छे। अरे बाबा। देखता देखता जवानी ढळ जाया जीव, देखता देखता जवानी ढळ जाया, वेळा चाली जाया रे मारो। देखता देखता जवानी ढळ जाया, वेळा चाली जाया रे, आहे। हा। देखती देखता जवानी ढळ जाय। फुकटेर माई वेळ चली जाय, फुकटेर वेळ चली जाय। ये निंदा कर, वो निंदा करेर माई आपण वेळ चली जाय। चली जाय, काई फायदो रे लक्ष्मण? करण वेळ घालेर छेनी। छेनी रे। भजन कराव। हो। कसो? कसो? नेकी ती नेकी। मन केर छे। हो। हमार नारायण महाराज को हमार मातपुरीर माई, हा, ज्योतिर्लिंग छ। छ, छ, खर वात छ। पार्वती महादेव वतेर छ। छ, खर वात छ। साची वात छ। छ, हम कोनी केरे खोटो। पण, हा, जेन कच गणपती स्वयं पारब्रह्म। वा, वा, वा। ई वतेर कदापि हेनी। कनाई हेनी, उ लबाड छ जायत पर। उ वतेर कदापि हेनी। हेनी, हेनी। करण केच बाबू। हो। भजन आपण कत चालू छ? कत चालू छ? रामायण मध्ये आवळस म बी। ला कत लेच वत बोल तू। पण कोण काय, काय लेच? अब काय लेच को तो भ्याव तमे। काई काई ना कासेन दोजो दोसा। रामे सारू देवेन, दे सारू रामेन वनवासा। रामे सारू दे। काई काई ना कासेन दोजो दोसा, देवे सारू रामेन वनवास। काई को वामन महाराज, कैकेयी माता। कसेन दोजो दोस रे? पण कैकेयी मातार दोष छेनी। छेनी, छेनी रे। देव 33 कोटी बंदीम पडेच करताणी ना। हवा। ब्रह्मादि भगवान 33 कोटी देव सरस्वतीन वर जिभे बेसे सारू मेले। मेले, आणि मेले। जिभे बेसताणी उ। हा। वर वर मांगे लगाडे तो वर कसो मांगे हो? कसे मांगो, कस मांगी बाई? राजा दशरथेन कच, राजा। ओ, पेले वरेर माई। तू मन दी वर दुचु केतो। दिनतो। आज ये मन दोई वर चावच। चावच रे लक्ष्मण। जना। ओ। दशरथ काई को? काई को? मांग केला, काई मांगेची, उदार अंतःकरणेती केतनो। आज केला गो आपलो खूप मोठो सवळाच राम राजे बशा। हा। आपलो मनती मांगला। एके वरती राम वनेन जाणू। एके वरती भरत गादी देणो। काई काई नका दे। लार भरत गादी बेसणू के लागो। वा, वा, वा। आणि एक वेळेती राम प्रभु वनेन जाणू, वनेन जाणू। अरे बाप रे के लागो। बाप। राजा दशरथ के लागो, भगवान। म करेन तो गणपती हेगो, माकाड वर गामेरो गणपती ज्योति करे। मार भरत गादी बेटो काई बेटा छ। हा, वा। राम गादी बेटो काई मार बेटा छ। अरे। पण 14 वर्ष मार रामेन वनवास कस सारू करता है ना। वा, वा, वा। राजा दशरथ पडो धरणीन। काई बोलू बोलू काळनी जावो जावो। काई काई लगा दे दो दो सादरे छोरा। मार रामेन वनवास कसेन करता धरणीन पडगो। वा, वा, वा। राजा दशरथ धरणीन पडगो जना रामेन बलायन लाय। बलायन लाय। राजा बलायच केला गावडा, सोहळार माईती राम धासन आवच, राम धासन आवच, लक्ष्मण आवच। वा रे। राजा दशरथेन पुचरेच, राजा दशरथ बोलरोच कोनी, बोलरोच। ओ रे। जना। हो। कैकेयी येतानी आंग केरी छ। और काई पुचरे तो के लागो। काई पुचरे तो, काई बोलेवाळो सावे। मार वात सामळ। आओ। आणि म वन दी वाते मांगी छु करता हूँ धरणीन पडो छू, बोल्याळो छे, बोल्याळो छे। जना प्रभु राम के लागो काई छे याडी? काई छे के लागो, तोन 14 वर्ष वनवासेन जायेर छ। हाव। आणि मार भरतेन गादी बेसारेर छ। वा, वा, वा। जना, वा मन रीस कतरी आई छ वन। रीस कोनी आई। रीस कोनी आई। कोनी आई। हम आज एकांदी फूट जागे सारू, एकांदी 1000-500 रुपया सारू भाई भाई लढला छा। वा, वा, वा। पण प्रभु रामेन रीस कोनी आई। कोनी आई रे, मासी याडी काई सकी याडी पगेम पडगो। पगेम पडगो याडी। ओ, तारा वचन मोडू कोनी, मार बापे जबान बल खंदल खंदल। पण लक्ष्मण आंग सरको जना लक्ष्मणेन प्रभु राम के लागो। ओ। ए लक्ष्मणा। एक वात बोलेर छी, खबरदार। याडी छ। याडी छ। याडीनी वात बोलेर छेनी वर। हाव। वर आज्ञार पालन करणू लागत छ। वर आज्ञार पालन म जरूर करेवाळो, जरूर। अरे। करण केर छ। हाव। धन्य धन्य करणू प्रभु रामेन। मासी याडीर वात सामळन जाऊं छू केरो वनवासेन। बलाली दे सुमन पधानेन। बलाली दे ना। सुमन प्रधान रथ लेताणी दरवाजेन। चाल प्रभु काई केरो छी आज्ञा के दे मने। चाल जावा वनेरी वाटेन। हाई रामायण शिकावच। भाईर भजा। ओतकस मजा। जना। वा, वा। प्रभु राम वनेन जायेन तयार वेगो। तर लक्ष्मण के लागो। लक्ष्मण के लागो, मै तार सोबत आऊं छु। वा, वा, लक्ष्मण के जन सीताई के लाग। मै तार सोबत आऊं छु। जत पती वत पत्नी, जत झाड वत शेंडी। हा। हा। येन कच भाई। वा, वा, येन कच पत्नी। दुखेर मा सुखेर माई तो सेरी खटलो छ, पण दुखे माणूस जावच बदनाम। करण के छ। कई धरणीन राजा पाडो छ रे। कई धरणीन राजा पाडो छ रे। आसू रे। प्रभु राम वल्ल कल्ले पेर लिदो। वा, वा। सीता मातान वल्ल कल्ले पेरतो आयनी करताणी। वा। स्वतः हातेती सीता मातान वल्ल कल्ले पेरायो। हा, वा। आणि लक्ष्मणे सोबत उर्मिला सरीक पत्नी सिरोईर बादेर माई एवढा राज भयो रेर बादेर माई। आयदार लोकूर जीव काई केरे? वन वनवासन रेर बादेर माई। हो, लक्ष्मण निकळ पडो। लक्ष्मण काई को? जंगलेरे माई राकेसरेन वाघ भेडी आणि राव। खा जाय मार भाईन वो देख जंगलेमा। ओरो रक्षण करेन जावो रे जा। हळो रे राम, आसू रे वेळो मारो। काई धरणी रे राजा पाडो धरे राम, आसू रे वेळो। हा। तीन हेन रथे माई बेस गेच। ठीक। काई हरकत छे? हा, ठीक छे, ठीक छे। हा, ठीक छे। वेगी वे तो कोनी, पण तमार काई रुसवा है तो करा नी हम भजन, और काई छे? काई लेर सही को? हा? हम काई गाळी दे रहे हैं, काई? उठते बराबर। अब तम के करन लेरे का? बापू के लागो तो नी। तम के करन लेरे का? के लागो तो करन लेरे। नेकी कर बंदा।